जहालत के ख़त्म करण लाइ असां माशरे में तालीम जो ॾसु ॾींदा आहियूं त जीअं जहालत ख़त्म थिए, तालीम आम थिए। छो जो असां सम्झंदा आहियूं त तालीम वारे माण्हूअ खे अकुल बि ईंदो आहे, सब्र बि ईंदो आहे, सोच बि ईंदी आहे, सम्झ बि ईंदी आहे। पर ही माशरो असां खां तमामु मुख़्तलिफ़ आहे। पढ़िया लिखिया माण्हू, सोच सम्झ वारा माण्हू जंहिंखे जहालत मां कढी असां तालीम जी तरफ़ आणियूं था। अॼु हर ॾींहुं सोशल मीडिया ते ॾिसो त को न को माण्हू तालीम याफ़्ता माण्हू ख़ुदकुशी थो करे। ही कहिड़े क़िस्म जी तालीम आहे? इनखे त तालीम न चइजे। जंहिंखे अकुल बि हुजे, जहालत मां कढी उनखे पीउ माउ उनखे तालीम ॾियनि ऐं पीउ माउ जे सभिनी हसरतनि ते उहे पाणी फेरे छॾनि। माना इन जो मतिलबु आहे त इहो मुफ़ाद आहे। सिर्फ़ु पंहिंजी ज़िंदगी लाइ हू सोचे थो, तालीम कई, हाणे हुनखे नौकिरी न मिली, बसि मुंहिंजी ख़ुशी न थी, मूंखे कुझु मिलियो कोन। हाणे इन माण्हू अॻिते कुझु न सोचो, पंहिंजे पीउ लाइ न सोची, पंहिंजे माउ लाइ न सोची, पंहिंजे भाइरनि लाइ, भेनरुनि लाइ, माना कंहिं लाइ बि न सोची। सिर्फ़ु मूंखे ज़िंदगी में कुझु न मिलियो, नौकिरी न मिली। भाई नौकिरी एॾी ज़रूरी थोरी आहे। हिन सॼे पाकिस्तान छा पर दुनिया जे माण्हुनि में तव्हां घुमंदव त नौकिरियूं घटि आहिनि। गवर्नमेंट सॼे दुनिया जे सॼे मुल्क जे माण्हुनि खे नौकिरियूं नथी ॾेई सघे। इन में के मज़ूरी कंदा आहिनि, के कारोबार कंदा आहिनि, के वापारु कंदा आहिनि, ठेकेदारी कंदा आहिनि, के बिल्डर थी वेंदा आहिनि, के मार्केटिंग कंदा आहिनि। हर क़िस्म जो कारोबार आहे। ख़ुदकुशी कंदड़ माण्हुनि खे कंहिं सम्झायो त माना असां तालीम हासिलु कई आहे, हाणे असांखे नौकिरी न मिली आहे, बसि असां हाणे ख़ुदकुशी कयूं। हीअ ज़िंदगी मैदान जंग आहे। अगरि जंग में जंग विढ़ी माण्हू मरे त उनखे शहीद चइबो आहे, उनजो नालो रोशन थींदो आहे त बाबा मैदान में बीठो हुयो, जंग कई, हथियार कमु न कयो, मतिलबु विढ़ी विढ़ी शहीद थी वियो। या जंग लॻे ज़िंदगी में पातो, जंग करण खां अॻु में वञी पाण खे वञी ख़ुदकुशी करे मारे, छो जो मां जंग जहिड़ो न आहियां। मरणो त भई हूअं बि आहे, उनखां बहितर आहे त जंग जे मैदान में मरे न, अगरि हूअं उनखे पाण खे मारणो आहे। जेको नौजवान नसुल आहे उहो सिर्फ़ु पंहिंजी हयाती, पंहिंजी ज़िंदगी जे ख़ुशियुनि लाइ थो सोचे। नौकिरी न मिली, ख़ुदकुशी त कई, पर हाणे पीउ जो छा थींदो, माउ जो छा थींदो, भेनरुनि जो छा थींदो, भाइरनि जो छा थींदो। उन्हनि जी ज़िंदगी त सॼी ख़तमु थी वई हिकिड़े माण्हूअ जे माना नाअहली जे करे। मां हिन पंहिंजे दुनिया जे सभिनी दोस्तनि खे ॿुधाइण थो चाहियां, नौजवाननि खे, त नौकिरियुनि लाइ अगरि तव्हां ख़ुदकुशी था कयो त तव्हां नाअहल आहियो। पंहिंजो अहल ज़ाहिर कयो, कारोबार कयो, खणी रुपए जो कारोबार बि कयो, पर कारोबार आहे। माना तव्हांखे पैदा थियण महिल इहो सर्टिफिकेट कंहिं बि न ॾिनो त तव्हांखे पढ़णो आहे ऐं नौकिरी मिलंदी। उहो उन जे हथ में आहे। मालिक अलाए छा तव्हांजे क़िस्मत में लिखियो आहे, तव्हां पंहिंजी नौकिरी जे कढायो। थी सघे थो अलाह पाक तव्हांजे क़िस्मत में नौकिरी न लिखी हुजे, तव्हां अप्लाई कंदा था रहो, भाई नौकिरी नथी मिले, रस्तो वठो, ॿियो कारोबार कयो, हारपो कयो। दुनिया जा खोड़ कर, नंढनि शहरनि में आयो त वॾनि शहरनि ॾे अचो। सुठियूं सुठियूं फैक्ट्रियूं आहिनि, सुठा कारोबार आहिनि, नंढे नंढे कारोबार मां तव्हां वॾा बिज़नेसमैन थी सघो था। मां नौजवाननि खे हिकिड़ो वॾो मैसेज ॾियणु थो चाहियां त ख़ुदा रा पंहिंजे ज़िंदगी जो अंत न आणियो। पंहिंजे पीउ माउ लाइ पोढ़ाइप में उन्हनि जे लाइ सूर पैदा न कयो। तव्हां जवान आहियो, जॾहिं तव्हां जवान थींदा आहियो त पीउ माउ खे इहो आसरो हूंदो आहे त असांजा पुट जवान थिया आहिनि, हाणे ही कारोबार कंदा, हाणे ही नौकिरी कंदो, हाणे हे कुझु न कुझु कंदो, असांजो ॿार कुल्हनि ते खणी सघे थो। पर तव्हां ई नौजवान हाराए था वियो, इन कुराड़नि पीउ माउ जो छा थींदो? थोरो सोचो। हिन ज़िंदगी खे जंग करे जियो ऐं ज़िंदगी खे हासिलु कयो, ख़ुशियूं हासिलु कयो, पंहिंजे लाइ हासिलु कयो, पंहिंजे वालिदनि लाइ हासिलु कयो, मिट माइटनि लाइ हिकिड़ो सबक़ु बणिजो त सभु कुझु नौकिरी न आहे। अगरि मिले थी, कोशिशि कयो, अप्लाई कंदा रहो, त अगरि किथे नौकिरी तव्हांजी अचे थी त जी बिस्मिल्लाह, जे न इहो फाइनल इहो हिकिड़ो ऑप्शन कोन्हे त भाई बसि ख़ुदकुशी करणी आहे। माना इहो तव्हां तालीम ते हिकिड़ो वॾो इल्ज़ाम आणणु था चाहियो त माना जाहिल माण्हूअ खे तालीम कराईंदा आहियूं त उनखे अकुल अचे। माना ही तालीम हासिलु करे, डिग्रियूं हासिलु करे वञी ख़ुदकुशी थो करे त पोइ त जाहिल भलो हुयो न। जेके जहालत वारा आहिनि, ॻोठनि में रहण वारा आहिनि, उहे ख़ुदकुशी घटि था कनि। तव्हांखे दिमाग़ ते जेको डिप्रेशन आहे न, इहो सिर्फ़ु तव्हां पंहिंजे दोस्तनि खे ॾिसी करे त
त फलाणे दोस्त मुंहिंजो इहो कयो आहे, इहो सॼो कुझु इहो क़िस्मत जो कमु आहे ऐं कोशिशुनि जो कमु आहे। रुगो क़िस्मत ते बि न बीहो, अलाह पाक चए थो जेको पंहिंजी ज़िंदगी पाण बदिलाइणु चाहींदो मां हुनजी ज़िंदगी बदिलाईंदुसि। महिनत कयो ऐं पंहिंजी ज़िंदगी पाण संवारियो। मुंहिंजो मैसेज नौजवान नस्ल ताईं पहुचायो त जीअं इहे सभु पंहिंजो कारोबार कनि, ख़ुदकुशी खां बची सघनि।